हाँ कौन है लबा गौड़ गौड़नी कली हाँ हाँ ए मणियार मा कौन है लबा तू बेगिया मुगो गोष्ठ जीवी मणियार मालो तू बेगिया मुगो गोष्ठ जीवी मणियार मालो बोले गाई पाई जाई किला मारिबी मणियार मालो ए मणियार बाप तम गाई कुहारे टाकुआड़े नब मणियार बाप तमे गाई कुहारे टाकुआड़े नब मणियार बाप तमे कहले सिना घटना जीव मणियार बाप ए मणियार मा कौन है लबा मोर गाई पळाइब नई तड़कू मणियार बालो मोर गाई पळाइब नई तड़कू मणियार मालो तू घटना आनिबू बेल बुड़कू मणियार मालो ए मणियार बाप अरे छी छी रे कुलकटक मणियार बाप छी छी रे कुलकटक मणियार बाप तोर बाघुआ पाटकी मळकंठक मणियार बाप ନାଇଁ ନାଇଁ ମୋର ମଳକଣ୍ଡକ ହେଇଛି हाँ ଦେଖିଛୁ हाँ ଗାଲ ଆଙ୍କୁଲ ପତର ବଉଳ ବେଣୀ ମଣିଆର ମାଲୋ ତୋର ଆକୁଲ ପତର ବଉଳ ବେଣୀ ମଣିଆର ମାଲୋ ତୋ ଗୋରାତେ ଅଛି ଚମକୁଣି ମଣିଆର ମାଲ ए मणियार बाप आउ सरी गला तम नळर रस मणियार बाप मोर पेट फळु नाही करिबि किस मणियार बाप ଏ ବୋଇରାଣୀ ମେଡିକାଲ ଜାଗା ସାରିଦେ ଯୋ ଚନ୍ଦା ଡାକ୍ତର ନଥିଲା ଖାଲି ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଫୋଡ଼ିଲା କେତେ ଆଲୋ ବନେ ବନେ ବୁଲି ଆଣିଲି ଓଷୋ ମଣିଆର ମାଲ ମୁଁ ବନେ ବନେ ବୁଲି ଆଣିଲି ଓଷୋ ମଣିଆର ମାଲୋ ତୋର ପେଟ ନ ଫଳିଲେ ମୋର କି ଦୋଷ ମଣିଆର ମାଲୋ ए मणियार बाप तम गौड़ गौड़ थम जाति मणियार बाप तमे गौड़ गौड़ थम जाति मणियार बाप तमे भालु घुआ पर पड़ी काटी मणियार बाप ଏ ମଣିଆର ମା कौन है बा ଅଧବ ଜାତି ଏବାରେ ସିନା ଠକୁଛୁ ଆମେ हाँ ଆଲୋ ମୁଁ ସବୁ ଅଛି ଗାଈ ଗୋଠର ମଣିଆର ମାଲ ମୁଁ ସବୁ ଅଛି ଗାଈ ଗାଈ ଗୋଠର ଗୋଠର ମଣିଆର ମାଲୋ ଆଲୋ ନୀତି ନୀତି ଘରେ ପଶୁଛି ଚୋର ମଣିଆର ମାଲୋ ए मणियार बाप अरे छी तो जीवन दौड़ी हाथे मणियार बाप तो माँ पुत खाई पाइला तते मणियार बाप ହଉ ଦଣ୍ଡେଶ୍ୱର ଠାକୁରଙ୍କୁ ଆମ୍ଭର ମିନତି ହଁ ଆଇଲା ଲୋ କରିବେ ହେ ଲୋକ ଯେମିତି ହଉ ହଉ